जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। और स्वागत है लायरा सीजी के लाइव चैनल में। और एकदम दिन बाद आज आए हूँ लाइव, बहुत दिन बाद लाइव आए हूँ संगवारी हो। तो जरूर से चैनल में मया दुलार सपोर्ट दुहू लाइव चैनल में। और स्वागत है जम्मो संगवारी मन के। केके ऑफिशियल हाय बोलत हे, हाय। हरीश वर्मा हाय बोलत हे, हाय भाई। लाइक करो जल्दी जल्दी, शेयर सब्सक्राइब करते जाओ। और बड़ दिन बाद आज लाइव में ऐड होए हो संगवारी हो, मतलब तब बोला शनिवार से, मतलब त्योहार के दिन थोड़ा सा लाइव आए रहूं, बस ओकर बाद अब एको दिन नहीं आहूं। दामिनी क्वीन हाय दीदी, हाय। गायत्री यादव हाय दीदी, जय श्री राम, जय श्री राम। केके ऑफिशियल फुटू साग है क्या? फुटू साग अभी बनाहूँ। पतिदेव सुबह मॉर्निंग में खेत देखे ल गे रिहिस हे, तो मिलिस हे ओला, तो ओह लाए हे, लेकिन मैं ह अभी बनाए नहीं हूँ और अभीच्चे नहा खोर के तैयार हूँ। सुबह भी मुनगा आलू बनाए हूँ और खट्टा भाजी भी है, तो एला अभी बनाए हूँ संगवारी हो। हरीश वर्मा, आपकी तरफ पानी गिरत है कि नहीं गिरत है? नहीं गिरत है, धूप करे है हमर तरफ अभी। छी, खराब हो गए। तो चलो संगवारी हो, जल्दी जल्दी ऐड होते जाओ और चैनल में मया दुलार सपोर्ट देव बिल्कुल से। बहुत दिन बाद लाइव ऐड होए हो संगवारी हो, बहुत कमेंट आए हे मोर कि दीदी लाइव कैसे नहीं आत हस, ऐसे करके लाइव आना करके, लेकिन मैं अभी घर के खेत जात रहूँ ना, तो बनिहार जात रहिसे, तो ओकरे कारण लाइव वगैरह नहीं जुड़त रहूँ, खेत वेत जात रहूँ तो। तो संगवारी हो, बिल्कुल लाइव चैनल में मया दुलार सपोर्ट दुहू और जल्दी जल्दी जुड़ो चैनल में। नया संगवारी मन सब्सक्राइब करहू, लाइक करहू, शेयर करहू। और चैनल के नाम है लायरा सीजी ब्लॉग, जाके जरूर से देखू। दामिनी क्वीन, कितना दिन बाद लाइव आहस दीदी? हाँ, बहुत दिन बाद लाइव आए हूँ, मतलब बहुत दिन हो गए, 4-5 दिन हो गए, सो ही लगभग एक हफ्ता होने वाले है लाइव नहीं आत रहे हूँ संगवारी हो। तो बहुत कमेंट आए हे मोर कि दीदी लाइव नहीं आत हस ऐसे करके, तो वही खेत वेत जात रहूँ ना, ओकर कारण से नहीं आत रहूँ भाई हो लाइव। तो आज आए हो लाइव, तो चलो जल्दी जल्दी जुड़ो, चैनल ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, सपोर्ट करो और मया दुलार सपोर्ट करो संगवारी हो। जल्दी जल्दी लाइव चैनल में जुड़ते जाओ। और मैं सुधारत हूँ अभी फुटू, देखो ये दे, ये वाले डुड़हू फुटू कहिथे एला। और पेरा फुटू तो नहीं मिले संगवारी हो, आजकल पेरा नहीं रखा है कोई हा, और रखथे तो अपन घर में ही खा लेथे उमन हा। और ये वाले फुटू मिल गए, तो वो हस्बैंड जी ला मिल गए हे तो ला दे हे, और वो ह ड्यूटी चले गए हे, मैं बनाहूँ और दोपहर में खाहूँ। लाइक करो, लाइक शेयर करते जाओ संगवारी मन, जल्दी जल्दी सपोर्ट करो जी जम्मो संगवारी मन हा। सीजी ब्लॉग ला जाके देखे करो भाई, आप मन देखो नहीं। तो चलो नया संगवारी मन मोर चैनल लायरा सीजी ब्लॉग ला सपोर्ट कर दुहू, लाइक कर दुहू, शेयर कर दुहू, सब्सक्राइब कर दुहू। दामिनी बोलत हे, मैं ह तोर लाइव के इंतजार करत रहेंव दीदी। हाँ बहनी, बहुत झन लाइव मतलब नइ आथस दीदी ऐसे करके कमेंट करे हे बहनी बहुत, लेकिन काम वाम में जात रहूँ खेत वेत, तो घरे के खेत में जात रहूँ तो नइ आ पात रहूँ बहनी लाइव, अउ आत रहूँ तहन घर में अउ बुता काम थकासी लग जाए मोला, फिर ओकर कारण लाइव नइ जुड़त रहूँ। ते बोलत हस वैसे बहुत झन ह कमेंट करे हे दामिनी दीदी लाइव आओ ना ऐसे करके। मुनेश, आप मन के पति ह का काम करथे बोलत हे? तो मोर पति ह रेलवे में प्राइवेट जॉब करथे भाई, और ओह सुबह सुबह खेत देखे ला जाथे, काबर हमर यहाँ और कोई नहीं है। तो लोमश निषाद एक नंबर भौजी बोलत हे। तो दिलमोहन कुर्राम, का फोटो हरय गा बोलत हे। ए दे देखो का फोटो बोलथे, नी मालूम। ए ना पेड़ में फूटे, ऐ सॉरी, का बोलथे, मेड़ मन में फूटे रहिथे, वो वाले फोटो हरय। ए दे मेड़ में पतेरा फोटो बोलथे शायद, अउ एला डुहडू फोटो ए दे। कहाँ से हव बोलत हे? मैं छत्तीसगढ़ मोहंदीपाड़ से हूँ, गांव के नाम मोहंदीपाड़। हाँ बोलत हे लोमश, नहीं, दिलमोहन ह। हाँ भाई, एकदम ताजा हे। और सुबह खेत देखे ल गे रिसे तो मिलिस हवय, आज थोड़ा सुबेर ला गे रिसे। गणेश साहू, हेलो दीदी। हेलो भाई, हेलो, स्वागत हे जम्मो संगवारी मन के लायरा सीजी के लाइव में। बहुत दिन बाद लाइव में मिलत हन संगवारी हो, तो भरपूर मया दुलार सपोर्ट दुहू। चैनल ला सपोर्ट करो, चैनल में नया बनत हो ते मन चैनल ला सब्सक्राइब करो। जिला कौन से है बोलत हे, तो जिला बालोद पड़थे, जिला बालोद पड़थे। और मिट्टी मिट्टी लाए हे, देखो, ओला तोड़ के ना डुबाहूँ। नया साग अच्छा लगही बोलत हे। हमन अउ खा डरे हन भाई फुटू एक बार। दामिनी बोलत हे, कल हमरो घर फुटू बनाए रहिस हे दीदी। हाँ, अभी यही चलत हे बहनी, पेरा फुटू और ये फुटू जेला मिल जाथे ओमन लाथे, और नहीं मिलाए तो खरीद के खाथे, कैसे करही। गणेश पक्का दीदी बोलत हे। देव शेखर पटेल, हाय छत्तीसगढ़ मोर संगवारी, स्वागत हे छत्तीसगढ़ मोर संगवारी के। दिलमोहन हा, मोरो लिए रखबे दीदी। हाँ भाई, बिल्कुल, बिल्कुल रखूँ। ते एको दिन नहीं दिखत रहे बोलत हे। हाँ, अभी लाइव नहीं आत रहूँ छत्तीसगढ़ मोर संगवारी, नहीं आत रहूँ भाई अभी लाइव वगैरह। बहुत दिन बाद आज लाइव ऐड हो हूँ, तो बिल्कुल मया दुलार सपोर्ट करो भाई, लाइव में ज़्यादा से ज़्यादा जुड़ो और चैनल में नया हूँ ते मन सब्सक्राइब बिल्कुल करहू। गणेश साहू, क्या सब्जी खाई हो दीदी बोलत हे। सुबह बनाए रहे हूँ मैं हा मुनगा आलू, सुबह मुनगा आलू बनाए रहे हूँ और खट्टा भाजी भी बनाए हूँ और अभी दोपहर में बनाहूँ ए दे फुटू साग। मैं रोड में डेली जात हूँ, घर तो नहीं दिखस। अभी खेत जात रहूँ भाई मैं हा। और संतोष बोलत हे, हाय दीदी। हाय भाई। छत्तीसगढ़ मोर संगवारी बोलत हे, रोज रोड में डेली जात हूँ, घर तो नहीं दिखस बोलत हे। तो सड़क में थोड़ी ना रेंगत रहूँ भाई, और वो तरफ कोई काम धाम नहीं रहा है, और मैं अभी खेत भी जात रहे हूँ। लक्ष्मी साहू, कहाँ से हो दीदी? मैं मोहंदीपाड़ से हूँ। नैतिक जी बोलत हे, जय जोहार जी। जय जोहार, जय जोहार। स्वागत हे संगवारी मन के। जल्दी जल्दी ऐड होते जाओ संगवारी हो, लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट करते जाओ। चैनल ला बिल्कुल सपोर्ट करो। मोर लायरा सीजी ब्लॉग हरे, जाके जरूर देखो संगवारी हो। नया जुड़े हो ते मन सब्सक्राइब बिल्कुल से कर दू, आप मन से रिक्वेस्ट है। और भोजेश्वर हाय बोलत हे, हाय भाई। कमल हाय जी, छत्तीसगढ़ मोर संगवारी। ए भेजते वो ज़्यादा कुछ लिखा है नहीं। तो चलो संगवारी हो, जल्दी जल्दी ऐड होते जाओ। और का का सब्जी खाए हो तेल बताहू। और फुटू कौन कौन ला पसंद है तेला बताओ। फुटू हमर तरफ नहीं फूटे बोलत हे। अच्छा नैतिक जी, हाँ। कुमार के, हाय जी छत्तीसगढ़, एको दिन आत जात नई दिखस बोलत हे। तो सड़क हरय भाई, तो ओ साइड कहाँ जाबे, लेकिन खेत जाए के समय में 5 बजे आत रहेन हमन ह खेत ला, 4:30 बजे छुट्टी होय तो तालाब में हाथ गोड़ धोत 5 बज जाए। और आप कतेक बेर आथो जाथो त कैसे जानहूँ मैं ह? बाजार के दिन आहूँ, पक्का आहू, पक्का। गीता, हाँ, हाय मैम, आप कहाँ से हो बोलत। हाय मैम, कहाँ से हो? मैं मोहंदीपाट से हूँ बहनी, छत्तीसगढ़ मोहंदीपाट से। प्रियंका साहू, हाय दीदी। हाय बहनी, हाय। मोहंदीपाट बोलत हे। हाँ। R23 Ravindra, जय जोहार दीदी। जय जोहार भाई, जय जोहार। स्वागत हे आप मन के लायरा सीजी के ब्लॉग में। जल्दी जल्दी ऐड होए करो संगवारी हो, सब्सक्राइब करो, चैनल में नया हो ते मन सब्सक्राइब कर दू। सरवन निषाद एक नंबर कहाथे बेचारा, छत्तीसगढ़ मोर संगवारी। रितु, हाय दी, का करत हस? फोटो सुधारत हूँ बहनी, ये दे फोटो बनाहूँ अभी। दामिनी क्वीन ह, बाय दी। कहाँ जात हस दामिनी, अतेक जल्दी लाइव से हटत हस बहनी? सुबह के लाए हे तो खराब वगैरह हो जाही ऐसे करके, और कई ठन मन हो भी गे हेवे, तो देखे लगथे एकदम बारीकी से, में बड़ कीरा वीरा रहिथे। रावण, आप कहाँ से हरव जी भाभी बोलत हे। मैं मोहंदीपाट से हूँ, गांव के नाम मोहंदीपाट हे। छत्तीसगढ़ मोर संगवारी, मैं तो लाए हूँ एक, का लिखा है, झोला बोलत हे। जय जोहार दीदी, रविंद्र बोलत हे, जय जोहार। जय जोहार भाई। बलराम यादव, नमस्ते। प्रियंका साहू, बोलना छत्तीसगढ़, 10 बजे निकलथों मैं हा। अच्छा, 10 बजे खेत में रहे भाई मैं हा, और 10 बजे बुता काम भी करथों, कुआं से पानी भी लाथों, दिखत भी होही। राजेंद्र साहू, हाय दीदी। हाय संजय। मोनेश, सब्जी ला जल्दी से बना, खाए बर आत हूँ। बिल्कुल भाई, बिल्कुल। सोसाइटी में जाथों के सोसाइटी, अच्छा, ठीक है। हेलमेट लगा के बोलत हे, का पता, मैं ह थोड़ी ना जानत रहूं कोन हरस तेहा तेला। संजय, हाय। प्रियंका ला देबे फोटो बोलत हे। हाँ, बिल्कुल। मैं अर्जुंदा आए हूँ अभी। अच्छा, राजेन, का सब्जी दीदी? फोटो बनाहूँ और सुबह बनाए रहे हूँ मुनगा आलू। रितु, का काम करत हूँ? फोटो सुधारत हूँ बहनी, घर में हूँ, खेत जात रहूँ अभी नींदे ला। नींदे चाले के दोनों काम होइस हे संगवारी हो, हमर खेत में बिक्कट करगा रहिस हवय तो। सुभाष केवट, हाय बोलत हे रावण। येला तो खूब, का लिखा है, खुबडरी हमर तरफ बोलथे, बोलत हे। पुष्कर साहू, हाय। प्रियंका, सब्जी मेरे को बहुत अच्छी लगती है, फोटो बोलत हे। और रुदेंद्र साहू, दिया, मतलब दीदी आप कहाँ से हो बोलत हे। मैं छत्तीसगढ़ मोहंदीपाट से हूँ भाई। ले जात हूँ। प्रमोद सोनी, हाय। राधे श्याम यादव, हाय। रावण, जो सब्जी ला बनात हो भाभी जी बोलत हे। इंदर राउत, कुलेश्वर साहू, का सब्जी दीदी? मैं बनाए हूँ अभी मुनगा आलू बनाए हूँ भाई, और अभी ये दे फोटो ला सुधारत हूँ, तो अभी चला बनाहूँ ये दे अभी। और सुबह के हरे तो खराब हो जाही ना, ओकर कारण बना दूँ, तो कुछु नहीं होय, बनाए रहूँ त। पुष्कर, हाय। अखिलेश कुमार, हेलो भौजी बोलत हे। हेलो भाई। पूरन ध्रुव, आप कौन हो बोलत हे। मैं आदमी हरव, देखतेच हो। ऐसे ऐसे क्वेश्चन करथे ना कि पूछ झन। दामिनी दीदी, आज मोर बर्थडे हरय दीदी, आबे बोलत हे। हाँ, हैप्पी बर्थडे दामिनी। अखिलेश, जय सतनाम भौजी, जय सतनाम भाई। हमरो करा जो सब्जी ला बनात ओला खुखड़ी बोलथे भाभी जी बोलत हे। हमर तरफ फुटू बोलथे भाई, खुखड़ी उखड़ी कहीं नहीं बोलय। कुलेश्वर, भांची नहीं दिख रही है दीदी, कहाँ है? आंगनबाड़ी गे हे अभी, 1 बजे आही। और हनी के छुट्टी हे त हनी ह खेलत हवय। खुशबू पटेल, जय जोहार, जय जोहार बहिनी, जय जोहार। जल्दी जल्दी ऐड हो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। संगवारी मन ह जाके देखो लायरा सीजी ब्लॉग ला और सपोर्ट करो संगवारी हो। बहुत दिन बाद आज। ये फोटो कहाँ के, कहाँ से लाए हो? मतलब मेड़ से लाए हन, खेत के मेड़ के। और जल्दी जल्दी ऐड होते जाओ संगवारी मन ह, सब्सक्राइब करो, लाइक करो, जाके देखो, सब्सक्राइब करते जाओ। रावण, अब्बड़ टेस्टी है ये सब्जी। हाँ, अर्जुन लाल साहू, हैप्पी नांग पंचमी, हैप्पी नांग पंचमी भाई मोहित। हाय, मैं मोहित। परस चंद्राकर, हाय मिस रावत दीदी, मोला भी सपोर्ट कर देना। बिल्कुल बहनी रावत ना, हैप्पी नांग पंचमी भाभी जी। नांग पंचमी आप मन ला भी बहुत बहुत मुबारक हो नांग पंचमी के, और आदिवासी दिवस के भी बहुत बहुत बधाई हो संगवारी हो। घनश्याम, छत्तीसगढ़ के सब्बो भाई बहिनी मन ला आदिवासी दिवस के हार्दिक शुभकामनाएं बोलत हे। आप मन ला भी, जितना भी लाइव में जुड़े हो, ओमन ला मोर तरफ से और मोर परिवार के तरफ से जम्मो झन ला हैप्पी आदिवासी दिवस और संग में नांग पंचमी दिवस के हार्दिक शुभकामनाएं। कनकी फुटू हरे का कहत खुशबू ह? कनकी फुटू नो हरे, पतेरा फुटू हरे। मेड़ में फूटथे ओला पतेरा फुटू बोलथे, और घोड़ू मन में फूटे रहिथे ना, ओला कनकी फुटू बोलथे। वहू फूटे रहिसे खुशबू, पर ओह ना खराब हो गे रहिसे। एक दिन हमन खेत गे हन तो देखे हन, पर वो बहुत दिन के फूटे रहिस होही और कोई के नजर में नहीं पड़े रहिसे, तो वो खराब हो गे रहिस हवय। महिपाल हनी, राम राम सगा, राम राम मिस रावत, हैप्पी नांग पंचमी दीदी, हैप्पी नांग पंचमी भाई आप ला भी। तो चलो जल्दी जल्दी ऐड होते जाओ, लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट करते जाओ संगवारी हो, सपोर्ट भी करो। और बहुत दिन बाद लाइव में ऐड हूँ तो बिल्कुल अच्छा से व्यूज आना चाहिए, लगभग 30,000। तो बहुत अच्छा से जुड़ो संगवारी हो, ज़्यादा से ज़्यादा जुड़ो और सपोर्ट करो। न्यू मन चैनल ला लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू और जाके बिल्कुल से देखो लायरा सीजी ब्लॉग हरय चैनल के नाम। ज्योति सेन, आदिवासी दिवस की हार्दिक शुभकामनाएं आप सब्बो ला, जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोलत हे। ज्योति आप ला भी बहनी, सेम टू you. R15 मेरिडो, हेलो। खुशी, खुशी, हाँ, कनकी फुटू ला भी खाथे ना? हाव, खाथे। क्विट पुन्नू पीहू, कैसे हो मैम? अच्छा हूँ। परस, फुटू साग ला कैसे बनाथे बोलत हे। तो फुटू साग में थोड़ा प्याज ज़्यादा लगथे और मैं तो अपन तरीका से बनात हूँ। तो प्याज ज़्यादा लगथे, एकदम बारीकी से काटथों मैं हा, और कच्चा मिर्ची वगैरह डालथों, जीरा और सरसों के भी फोरन देथों। दामिनी क्वीन, जय सतनाम दीदी, बाय बोलत हे, जय सतनाम। कुलेश्वर, दीदी आप मन के पूरा घर दिखाओ ना बोलत हे, तो बाद में दिखाहूँ ना, आप मन ला ब्लॉग में दिखाहूँ। और आप कहाँ से हो बोलत हे, मैं मोहंदीपार से हूँ, गांव के नाम मोहंदीपार, छत्तीसगढ़ से हूँ। प्रमोद, हाय दीदी, हाय भाई प्रमोद, राधे राधे दीदी, राधे राधे भाई। लाइक करो, शेयर करो। कुलेश्वर भाई, आप मन कमेंट करो यूट्यूब चैनल में जाके, होम टूर दिखाओ ना दीदी, ऐसे करके फिर जरूर बनाहूँ, दिखाहूँ। हलधर बोलत हे, का नाम हे नोनी बोलत हे, मोर पायल जोशी नाम हे। स्वीट पुन्नू पीहू मैम, आप येलो साड़ी में बहुत अच्छी लग रही हो, बोलत हे मीना सेन। हेलो दीदी, हमारे फोन नंबर तो नहीं, मगर मेहंदी पास तो पूछा गया, बोलत हे। अच्छा, दीनदयाल साहू, खाना होगे दीदी? हाँ, सुबह खा डरे हूँ, अभी नहीं खाए हूँ। शिवा पाली, जय जोहार संगवारी जी, जय जोहार भाई। और R15M reader, जय श्री राम दीदी, जय श्री राम। संगीत वेल्डन, कहाँ रथस वो भौजी? मोहंदी पाट में रहिथव। अमन सेन, दीदी कौन जिला के हस? मैं बालोद जिला से हूँ। जितेंद्र चेलक, जय सतनाम जी, जय सतनाम। शिव पटेल, शिव पली, जय सतनाम जोशी जी, जय सतनाम भाई आप ला भी। रितु निषाद, हाय दीदी, हाय बहिनी। प्रमोद, तोर फुल नाम का हे दीदी? फुल नाम पायल जोशी हे। और क्विट मैम, आप कहाँ खाना खा ली बोलत हे? हाँ, खा डरे हूँ सुबह के, और अभी ये दे फुटू बनाहूँ दोपहर में, तो खाबो संगवारी हो, अभी नहीं खाए हूँ। दी मेकअप दीदी, मोके आपसे मिल के आही बोलत हे रितु। आप कहाँ के हो दीदी बोलत हे रितु निषाद। तो मैं छत्तीसगढ़ मोहंदी पाट से हूँ और बड़ दिन बाद लाइव आए हूँ, तो थोड़ा ठोठकासी लगत रहिस हवय। तो बहुत दिन बाद लाइव आत हूँ संगवारी हो, और अच्छे से अभी खेत वेत जात रहूँ मैं, हाँ, खेत घर के में बनिहार जात रहिसे, तो ओकरे मन के साथ जात रहूँ। तो आज हमर खेत कल निंदइस हे, तो आज नहीं गे हूँ खेत में, हाँ। तो अब एती डेली लाइव आहूँ, तो आप मन जरूर से जुड़हू लाइव में। मैम, आप क्या बघेल? फुटू तो भाभी अब्बड़ महंगा हे। हाँ, सिटी मन में बहुत महंगा हे। घनश्याम, आज नया है दीदी आपके लिए नोटिफिकेशन यूट्यूब में बोलत हे। घनश्याम, आज आया है दीदी आपके लिए नोटिफिकेशन यूट्यूब में, मतलब नहीं समझ पाए हूँ भाई। नोटिफिकेशन मतलब समझ नहीं पात हूँ मैं हर। रोशनी, का साग रांधे हस दीदी? मुनगा आलू बनाए हूँ। मैं भी सीजी के हूँ, मैं भी सीजी के हूँ। प्रमोद, हरेली के बाद यह तोर पहली लाइव हे का दीदी? हाँ, हरेली तिहार के दिन आए रहूँ, ओकर बाद से एको दिन लाइव नहीं आए हूँ। रितु निषाद, हमर घर आना दीदी, रोपा लगाए बर। नहीं जा सकूँ बहिनी, कंचो लोग लइका रखइया नहीं है तो खेत वेत नहीं जाऊँ, लेकिन खेत वाले काम मतलब निंदई दिन इतना अच्छा दिन हरय, बहुत अच्छा लगथे। रोशनी, तोर कई झन लइका हे दीदी? दो झन हे, एक लड़का और लड़की। क्विट मैम, आप क्या, का लिखा है, बघेल से है क्या बोलत हे? दीदी, मेरे को आपके घर आना है। बिल्कुल भाई, आ सकथो, लाइव ऐड होहूँ और मिले बर आए करो संगवारी हो। लाइव सब्सक्राइबर मन ह लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब करहू। न्यू जुड़े हो मन बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करहू। और रोशनी, तोर हस्बैंड का करथे दीदी? हस्बैंड रेलवे में प्राइवेट जॉब करथे बहिनी रोशनी। ओम श्री बोलत हे, रायगढ़ बाबा धाम छत्तीसगढ़ आए हो? नहीं आए हो। लोकनाथ साहू, हेलो, क्या कर रही हो दीदी? घर में हो, बैठे हो। संगीत बोलत हे, ते कहाँ रथस वो भौजी? मोहंदी पार रहिथव। दिनेश यादव, कहाँ के अस दीदी? मोहंदी पार से हो भाई। रितु, कहाँ के हरस दीदी बोलत हे? मोहंदी पाट के हरव रितु, मोर गाँव के नाम मोहंदी पाट हरय। प्रमोद, तोर बेटी के नाम लायरा है क्या दीदी? हाँ, बेटी के नाम हे लायरा, ओकरे नाम से खोले हो मोर चैनल ला, लायरा सीजी ब्लॉग हे। दिवाकर, जय जोहार दीदी। जय जोहार भाई। ओम श्री बोलत हे, बने बने दीदी? हाँ, सब बने बने हे। जयंती कुमार साहू, मैं का व्यापार करूँ, प्लीज बताओ। मैं नहीं जानों भाई, मोला ये सब चीज के नहीं है। रोशनी दीदी, तय अपन दीदी, तय अपन व्यवहार से बहुत सीधी हस, क्यूट हस, बोलत हे। हाँ बहनी, व्यवहार अच्छा रखना चाहिए आदमी के, नाम व्यवहार से ही बनथे। दिनेश यादव, दीदी आपसे मिले के बहुत अच्छा लगही, बोलत हे। आपसे मिल के बहुत अच्छा लगही। हाँ भाई, मिले ला आए करो। घनश्याम, अभी यूट्यूब में लायरा सीजी ब्लॉग लाइव में है करके बताए हाँ, बोलत हे। अच्छा हाँ, बहुत दिन बाद आज आए हूँ। मानिकपुरी, हाय दीदी। हाय रितु, का जात हरस दीदी, बोलत हे। मैं सतनामी हरव बहिनी, सतनामी जात के हरव। प्रमोद, तोर बच्चा मन कहाँ हे? लिशा ह आंगनबाड़ी गे हे और हनी के आज छुट्टी हे, तो ह फुल मौज करत हे, खेलत हे और बोलत भी नहीं हूँ मैं ह। अभी बजही ना, मैं लाइव से हटहूँ और वो बुलाहूँ, होमवर्क कराना है बहुत सारा। सोहन लाल ठाकुर, हाय। चित्रण, आप कहाँ से हो? मोहंदीपार से। दिनेश यादव, हाँ। मोबाइल, मोबाइल, हैप्पी बर्थडे बोलत हे। किसका बर्थडे है भाई, हमको नहीं मालूम। R15, दीदी बता, दीदी बता कहाँ आऊँ आपसे मिले बर, बोलत हे। तो भाई हो, घर में आहू मिले बर, और घर से बाहर नहीं जाऊँ मैं ह कहीं, घर में रहता हूँ। डोली चंद कुमार, हाय। प्रेम सिंगर, जय सतनाम, जय सतनाम संजय भाई। मिनी कोठारी, दीदी आपके अच्छा सुरेश, तोर पीछे फोटो काकर हरय, बोलत हे। तो ओमन मोर भैया भाभी के हरय और ओमे मोर हस्बैंड जी भी हेवय। आदिवासी तिहार के हार्दिक बधाई हो, बोलत हे। आप ला भी भाई आदिवासी तिहार के हार्दिक बधाई हो। मानिकपुरी भाई, रोशनी, महू सतनामी हव दीदी, रात्रे लिखथों, बोलत हे। अच्छा, मैं हमन जोशी हरन। दिनेश यादव, हैप्पी नाग पंचमी दीदी। हैप्पी नाग पंचमी भाई। गोपाल, कहाँ से हो दीदी? मैं छत्तीसगढ़ मोहंदीपार से हूँ। प्रमोद, तो लइका मन कहाँ हे दीदी? हनी ह खेले ल गे हे और लिशु ह ना आंगनबाड़ी गे हे। रमेश यादव, हेलो भाभी। हेलो प्रमोद, हैप्पी नाग पंचमी दीदी। सेम टू you भाई। इस्माइल विशाल टू, जय आदिवासी, जय जोहार दीदी। जय आदिवासी, जय जोहार भाई, आप ला भी। आर के शॉर्ट, हाय बोलत हे। दीदी आप बहुत अच्छा हस। हाँ, thank you. Ritu, मैं हा का लिखा है? केवट हरव दीदी। अच्छा, मोबाइल, हैप्पी बर्थडे मोर बेटा के। अच्छा, तो प्रमोद, हैप्पी आदिवासी दिवस दीदी। सेम टू you भाई, आप ला भी। नीलेश साहू, हाय भौजी। हाय रोशनी, ते अपन शादी रोशनी बोलत हे, ते अपन शादीशुदा जिंदगी से हैप्पी हस ना बहनी करके। हन बहनी, बिल्कुल हैप्पी हन, और हमर हस्बैंड भी बहुत अच्छा है। दिनेश यादव, दीदी आप इंस्टाग्राम चलाती हो क्या? हाँ, चलात हूँ भाई, जाके देखो, फॉलो करो। मिस रितु, हैप्पी आदिवासी दिवस दीदी बोलत हे। सेम टू you बहनी, आप ला भी। तो न्यू संगवारी मन चैनल ला लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। चैनल के नाम है लायरा सीजी ब्लॉग, जाके देखो, सब्सक्राइब करो, लाइक करो। और सीजी ब्लॉग बनात हूँ संगवारी हो, जाके देखो, सब्सक्राइब भी करो, जल्दी जल्दी से सपोर्ट करो। रवि, हेलो दीदी बोलत हे। हेलो भाई। रवि बोलत हे, हेलो दीदी। दिनेश, का नाम से है दीदी? लायरा 3352 हरे आईडी के नाम, इंस्टा आईडी के नाम लायरा 3352 हरे। और नीलेश, कोन गांव रथस भाभी बोलत हे, मोहंदी पाट में रहथों। प्रमोद, ते हमेशा खुश रह दीदी बोलत हे। हाँ भाई, आप मन के दुआ हमेशा मोर साथ हे, हमेशा खुश रथों मैं हा। रोशनी, लव मैरिज हरे का दीदी बोलत हे। और लव मैरिज, हाँ, लव मैरिज हरय। लेकिन आप मन एक क्वेश्चन ला ना मोर यूट्यूब चैनल में जाके पूछे करो, ताकि मैं हा ब्लॉग बनाहूँ। और ऐसे भी बहुत मन हा क्वेश्चन करे हे कि लाइव, मतलब दीदी लव मैरिज बता, लव मैरिज हरे कि अरेंज हरे बताहू, ऐसे करके। फिर आप मन ला एला मैं हा ब्लॉग में बताहूँ। रवि, चिंथस का बोलत हे, तो नहीं जानो भाई मैं हा। डहरी। खुलबाई डहरे, कहाँ से हो? मैं मोहंदी पाट। रवि, हेलो दीदी, आपके यूट्यूब के पैसा मिलथे का? नहीं मिलत हे भाई, आप मन अच्छा से मोर ब्लॉग ला नहीं देखत हो तो डॉलर नहीं बढ़त हे। अभी मोर 10 डॉलर नहीं होए हे, जब तक मोर गूगल एडसेंस नहीं आए। तो अभी मोर गूगल एडसेंस नहीं आए हे, बहुत टाइम हे ओकर लिए। यमन यादव, हाय दीदी। हाय भाई। दीक्षा, अरे सॉरी, दिनेश यादव, हाँ दीदी ठीक हे बोलत हे। पानी गिरत हे दीदी? नहीं गिरत हे। का लिखा, धनेंद्र का लिखा हे? रोशनी, हाँ दीदी। मिस रितु, हेलो दीदी। रितु निषाद, बाय दीदी। रवि, गजेंद्र, हाय बोलत हे। रोशनी, भात खाए हस दीदी? हाँ। तोर लइका मन कतना कतना पढ़थे? मोर एक झन बेटा बस जाथे स्कूल में और एक झन आंगनबाड़ी जाथे। हनी ह जाथे 1 क्लास में और लिशु अभी छोटे हे तो आंगनबाड़ी जाथे उहाँ। और प्रमोद, ये हा बहुत अच्छा हे दीदी हा बोलत हे। हाँ भाई। और राहुल लहरे सीजी से बोलत, ओम प्रकाश रानी हाय बोलत हे। और दीदी मैं आपके बहुत बड़े फैन हूँ। अच्छा प्रमोद, तोर बहुत सारा सवाल के ते बहुत सरल स्वभाव के हरस दीदी बोलत हे। नंद किशोर साहू, गुड आफ्टरनून भाई। भारती यादव, आप मन कहाँ से हो दीदी? मैं छत्तीसगढ़ मोहंदी पार से हूँ। प्रमोद, कृष्णा जी के कृपा हमेशा के ऊपर बने रहे बोलत हे। हाँ भाई। मिनी, हाँ जी। इंद्रजीत, रोशनी बोलत हे, घर में कुछ काम करथस कि दीदी, एक्स्ट्रा वर्कर हे? नहीं हे बहनी, अपन घर के काम करे बर हमन नौकर चाकर नहीं रखन, अपन घर के काम ला खुद कर लेथन। इंद्रजीत, रितु निषाद, रोज बात करबो दीदी मोर सन बोलत हे। हाँ बहनी, रोज लाइव आहूँ ए तरफ। अभी खेत जात रहूँ तो नहीं आत रहूँ। सीजी में कहाँ से हो बोलत हे भारती। तो सीजी में मेहा एहे से हूँ, मोहंदी पार से। भुप्पू साहू हाय बोलत हे। बिनेश साहू, जय श्री राम, जय सिया राम मंदिर बोलत हे, जय सिया राम। नया संगवारी जितना भी ऐड हो, लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू संगवारी हो, जाके देखहू लायरा सीजी ब्लॉग ला, सपोर्ट जरूर से करहू। मोर चैनल के नाम है लायरा सीजी ब्लॉग, जाके देखो, सब्सक्राइब करो। प्रमोद बोलत हे, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़। नारायण देवांगन हाय बोलत हे। रोशनी, नहीं मतलब नहीं मतलब सिलवाई करथस का? करथस का कहत हूँ पैसा कमाए बर, बोलत हे। प्रियंका सेन हाय, भूरू साहू। बदतमीज हो, ऐसे टाइप से भी मैसेज मत करो रे कुत्ता कहीं के हो। जेला लाइव में नहीं आना है, ओमन मत आओ, लेकिन बदतमीजी टाइप से मैसेज मत करो। यमू, कहाँ से हो दीदी आप? मोहंदी पार से हूँ। करण, हाय भाभी। भारती, भारती बोलत हे, मैं हा सीजी में दुर्ग से हूँ दीदी, जय जोहार बोलत हे, जय जोहार। प्रमोद, तोर मइके कहाँ हे दीदी? मइके हरय घोरारी। घर के काम के सिवा दीदी बोलत हे, तो घर के काम के सिवा ये दे यूट्यूब चैनल बनात हूँ और ब्लाउज सिलत हूँ बहनी, लेकिन अपन लिए ही बस सिलत हूँ और दूसरा के लिए नहीं सिलों। कुछ कहीं बिगड़ जाथे तहन गांव देहात में बड़ा दिक्कत आथे, घर में आथे एकदम से। तो चलो ये फोटो ला बनाहूँ मैं हा, तो एला पानी में भिगो देथों, काबर ये मिट्टी मिट्टी है ना, ये दे मन ह पूरा भीग के निकलही, ये दे। दीदी ते हाँ, बोलत हे रोशनी हा। दीदी तब बता मैं कहाँ आऊँ तोर से मिले बर? यनु, मैं बलौदा बाजार से हूँ दीदी। अच्छा रोशनी, उही पूछत रहेंव बोलत हे। विकास, हेलो। करण, आप मन के का काम करथो? मैं यूट्यूब चैनल बनाथों बस। प्रियंका, कहाँ के हो दीदी आप मन? छत्तीसगढ़ मोहंदी पार से हूँ बहनी। भारती, हाँ दीदी सही बोलत हस बोलत हे। राहुल, हाय बोलत हे। मिनी, गाँव खाव के बोलत हे। रितु, मैं तोला कहीं देखे हव दीदी बोलत हे। हाँ, देखे होबे बहनी कहीं। और रोशनी, भैया भैया प्रमोशन, मतलब बोलत हे, परमिशन देते हैं दीदी वीडियो बनाए बर बोलत हे। हाँ बहनी, परमिशन दे हे तभी तो ब्लॉग चैनल खोले हों, सीजी ब्लॉग, लायरा सीजी ब्लॉग हरे, जाके देखू। और वही हा एडिट करथे, मैं ब्लॉग बनात हूँ, लेकिन मैं हा एडिट वगैरह नहीं करँव, वही बस वो एडिट करथे, मैं बनात हूँ बस। दिनेश बोलत हे, बदतमीज हो क्या बोलत हे। हो क्या? दुर्गेश, हेलो। तुषार साहू, हाय। रोशनी, तोर सास ससुर हे दीदी? नहीं हे बहनी, मोर सास ससुर नहीं हे। हमन घर में सिर्फ चार फैमिली रहिथन, मैं, मोर हस्बैंड और मोर दो झन बच्चा। और सास ससुर शुरू से नहीं हे, जब से शादी होके आए हों तब से नहीं हे, ओमन ह खत्म हो गए हवय। तोर मइके कहाँ हे दीदी? मइके हरय घोरारी। सीजी ब्लॉग वर्षा बोलत हे, जय जोहार पायल। जय जोहार बहनी। प्रियंका, खाना होगे दीदी आपके? नहीं होहे। दुर्गेश, हैप्पी नाग पंचमी दीदी, सेम टू you. Bharti Yadav, दीदी तै का जात के हरस बोलत हे। मैं ह सतनामी जात के हरव। राजेश, हेलो दीदी। हेलो। करण, भैया का करथे? भैया ह रेलवे में प्राइवेट जॉब हे भाई आपके। गिरिवर दुरु, जय जोहार दीदी, मैं आपके चैनल के नवा सदस्य हरव। जोहार हे भाई गिरिवर दुरु के, और नया हो तो चैनल ला लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। स्वागत हे लायरा सीजी के लाइव में मोर गिरिवर भाई के। यामिनी कश्यप, जय श्री राम दीदी। जय श्री राम। रोशनी, मत सुन दीदी। हाँ, समझ गए हूँ, ओकर कारण नहीं पढ़े हूँ। रोशनी बोलत हे, मत सुन दीदी, जिहाँ गंदा कमेंट करत हे, मत पढ़। हाँ, नहीं पढ़त हूँ बहन। पूर्णिमा हाय बोलत हे, प्रणाम हे दीदी, पूर्णिमा दीदी ला। और बहुत दिन बाद लाइव आए हूँ बहनी आज, तो तोरो स्वागत हे लायरा सीजी के लाइव में पूर्णिमा दीदी के। सीजी ब्लॉग वर्षा, और सब बढ़िया बहन? सब बढ़िया हे बहन। मिस रितु, मैं तोला कहीं देखे हूँ दीदी बोलत हे। हाँ, नीतू वर्मा हाय बोलत हे। इंसान मन के काम। हाँ, सही बात, इंसान मन के काम ना परेशान करना रहिथे। सपोर्ट तो नहीं कर सके, लेकिन परेशान बहुत करथे। और रितु निषाद, भागवत सुने बर गे रहे का दीदी? कहाँ बहिनी? हमर गांव में होइस हे और अउ कंचो नहीं गे हूँ दूसरा गांव के सिवा। महेंद्र कुमार वर्मा, हाय दीदी, क्या सब्जी? मुनगा आलू बनाए हूँ। रोशनी, क्या हाल है? सब अच्छा है। सीजी ब्लॉग वर्षा, का सब्जी बनाए हस बोलत हे। तो मुनगा आलू बनाए हूँ वर्षा, और अभी बनाहूँ ए दे फुटू सुधारे हूँ अभीचे, एकदम ताजा रहिस हे तो। दीदी तोर फेस में क्या होहे, एला बोलत हूँ ना, तो एला छोटे रहूँ तो ए पास तिली रहिस हे, ओला मेंह निरमा और चूना में जलाए रहूँ, पर नहीं जलिस हे और घाव बन गे, तो एह निशान पड़ गे। पूर्णिमा सीजी ब्लॉग बोलत हे, मैं भी जस्ट चालू कर रही थी अभी लाइव और आपके में ज्वाइन हो गई, कहाथे। हाँ, बहुत दिन बाद लाइव आए हूँ दीदी आज, और अभी खेत जात रहूँ, घर के खेत जात रहूँ, तो अभी लाइव वगैरह और ब्लॉग वगैरह नहीं बनात रहूँ। मोर बहुत कंझट लगथे अब नहीं बनाए ल भाई, काबर कि मोर पूरा डॉलर माइनस होथे पूर्णिमा दीदी, तो बहुत टेंशन आत रहिस हे, ओकर कारण छोड़ दे हूँ, नहीं बनात हूँ। गीतराम निषाद, सीजी में कहाँ से हो दीदी बोलत हे, मैं मोहंदीपार से हूँ। सीजी ब्लॉग वर्षा, लइका मन का करत हे बोलत हे, लइका मन हा खेलत हे, आज हनी के छुट्टी हे तो हनी ला फुल मौज मस्ती हे, खेले ल गे हवय। और लिशु हा आंगनबाड़ी गे हे बहिनी। दिनेश यादव बोलत हे, अब पढ़ेच नहीं हूँ और काट this message ला। और भूमि साहू, नमस्ते दीदी। नमस्ते। मिस रितु दीदी, का होगे बोलत हे। कुछ नहीं बहिनी, यहाँ पास जब छोटे रहूँ ना तो मासा रहिस हे तो बहुत बड़े होवत रहिस हे, तो ओला मैं निरमा और चूना में जलाए रहूँ, तो यह थोड़ा से घाव बन गे रहिस हे ना, तो घाव बन गे, नहीं कटिस तो घाव बन गे, तो यह थोड़ा से चिन्हाच पड़ गे हे। भूमि साहू बोलत हे, का करत हस? सब बढ़िया दीदी? हाँ, सब बढ़िया हे बहिनी। रोशनी, महू ला फुटू के साग देबे दीदी बोलत हे। हाँ, बिल्कुल बहिनी। प्रदीप बोलत हे, हाय दीदी। हाय बहिनी। फुटू मत कर दीदी बोलत हे। फुटू मत खाए कर दीदी बोलत हे। काबर? और मोला तो अच्छा लगथे फुटू सब्जी हा। मैं तो सब फुटू ला खाथों, कनकी फुटू, पतेरा फुटू और पेरा फुटू भी। बीरेंद्र कुमार, हाय दीदी, क्या कर रही हो? बैठी हूँ भाई। दिव्या नायक, सीजी ब्लॉग वर्षा, मैं भी मुनगा दाल बनाए हूँ पायल, तो मुनगा ला दाल में नहीं बनाए हूँ, आलू में बनाए हूँ। गोज्जू स्टूडियो, भूमि साहू, मोरो मैसेज के रिप्लाई कर ना दीदी। तो पढ़तेच हूँ भूमि, आपके मैसेज के रिप्लाई करत हूँ बहन, पढ़त हूँ। खेमू बोलत हे, कहाँ से हो भाभी बोलत हे, मतलब मैं छत्तीसगढ़ मुंदीपार से हूँ। लक्ष्मी साहू, साहू हो क्या दी आप भी? नहीं, मैं साहू नो हरव, मैं सतनामी हरव बहिनी, मोर कास्ट सतनामी हरय, साहू नो हरव। रोशनी, कतक पढ़े हस दीदी बोलत हे, नहीं पढ़े हूँ ज़्यादा। सीजी ब्लॉग वर्षा, पीला साड़ी में बहुत सुंदर दिखत हस बहन। हाव, अभी बहुत अउ तारीफ करिस हे, पीला साड़ी में बहुत सुंदर दिखत हस ऐसे करके। तो thank you बहनी वर्षा। महेंद्र, आपका छोटा देवर आ गया है भाभी जी। हाँ, डॉलर काबर घटत हे बोलत हे, नहीं मालूम पूर्णिमा दीदी, मोर डॉलर बहुत घटत हे और पता नहीं का के वजह से घटत हे, नहीं मालूम। तो बहुत गुस्सा लगत रहिस हे ओ दिन से, तो मैं हा लाइव नहीं आव ना ब्लॉग भी नहीं बनाव, ऐसे करके सोचत हव। कंझट लगथे मोला अब्बड़। दिनेश बोलत हे, गुस्सा मत होबे। हाँ, काबर गुस्सा हूँ भाई? महेंद्र बोलत हे, नमस्ते भाभी जी। नमस्ते राहुल। रोपा लगावत हस का दीदी? नहीं बहिनी, हमर तरफ रोपा ओपा वाले नो हरय, और हमन हमर खेत ला चाले हन। बहुत मैसेज करे हो बोलत हे। यामिनी कश्यप, जो गलत गलत कमेंट करते हैं उसको ब्लॉक कर दिया करो दीदी। हाँ बिल्कुल बहनी, करते हूँ। और मत पढ़ो दीदी, नहीं पढ़ो बहनी, ब्लॉक कर देत हूँ। रोशनी, ले ठीक है दीदी, मोला खाना बनाना है। हाँ बिल्कुल। मैं हाँ। खा के कॉलेज जात हूँ बोलत हे। साहू, राधे राधे दीदी, राधे राधे। और सीजी ब्लॉग वर्षा, कल अचानक में लाइव में आए रहे हो। नहीं, लाइव देखथो ना तो जरूर आथा। और खेत जात रहूँ वर्षा दीदी, तो मोबाइल पकड़ के नहीं जात रहूँ, तो कतना टाइम लाइव आत हो, ए मोला नहीं मालूम रहिसे। तो कल खेत ला आए रहूँ उतने बेर और मोबाइल ला पकड़े रहूँ, फिर सब्सक्राइबर मन जो भी सब्सक्राइब करे ओकर पास चले जाथे, तो मोर पास भी अइसे नोटिफिकेशन तो देखे हूँ, तो उतने बेर शायद स्टार्ट रहिस होही, स्टार्टिंग करे रहो आप मन हा, तो थोड़ा से बात करूँ, फिर हनी हा पढ़ा बोलत रहिस, तो पढ़ाए ला चल देव। रोशनी, बाय दीदी, बढ़िया रबे। हाँ बहनी। बीरेन, कुत्ता मन हा नहीं, कुछ के कुछ लिख के भेजथे, दिमाग खराब हो जाथे इसने में। महेंद्र, खाना खा लिए क्या भाभी जी? नहीं खाऊं। पूर्णिमा सीजी ब्लॉग, कितना है डॉलर अभी तोर बोलत हे। मोर डॉलर अभी एकदम कम है दीदी, लगभग बने ही 30 हो है, अभी पूरा माइनस हो गए से, अच्छा 45 से पूरा घट गए। और आपके कितना हुआ है दीदी? पूर्णिमा दीदी, तोर कितना डॉलर हो है? गलत कमेंट वाले को ब्लॉक कर दो दीदी, बोलत श्याम। हाँ भाई, करथोंच। राहुल, कौन सा गोत्र हरव? मैं ह जोशी हरव। टिकेश्वर साहू, गुड आफ्टरनून बहन। गुड आफ्टरनून भाई, आप ला भी। दिनेश यादव, जो जो गलत कमेंट कर रहे हैं उसके घर में माँ बहन ना है क्या दीदी? दीदी का रिस्पेक्ट करो बोला। यहाँ कोई रिस्पेक्ट करने वाले नहीं है भाई, सपोर्ट करने वाले नहीं है। और जेमन ह सब, अरे, ठो हाथ फुटुरी से ही बैठ गए हूँ, तो जेमन ह गलत कमेंट करथे उनकर यहाँ तो कोई नहीं होही। बदतमीज हो मन, एकदम बदतमीज कुत्ता मन ह। वैसन मन ला मैं ब्लॉक कर देथों ना, उनकर कमेंट पढ़ो ना, कुछ भी नहीं, बदतमीज मन के। बाहर के ला सब रिस्पेक्ट देथे और अपन छत्तीसगढ़ के ला कोई रिस्पेक्ट नहीं दे, अतना तो जरूर जान लू आप मन ह। छत्तीसगढ़ के मन ना छत्तीसगढ़िया मन ला कभी सपोर्ट नहीं कराए। बाहर के जितना भी लाइव में जुड़थे ना बदतमीज लड़की मन ह, तिकर मन के ला बहुत अच्छा सपोर्ट करथे। राहुल सतनामी बघवा, हव, सतनामी हरन हमन ह, हमन सतनामी बघवा के तेवर दिखाए लगही भाई। धर्मेंद्र ध्रुव, हेलो दीदी, प्रणाम। खुश रहो, आनंद रहो भाई धर्मेंद्र। सब बने बने का? हव, सब बने बने हे भाई। जीजा कहाँ हे? ड्यूटी गे हवय। भाची भाचा मन कैसे हे? सब अच्छा हे भाई। सीजी ब्लॉग वर्षा, नहीं ऐसी अचानक आए रहे हबो मोर दी, दिया जलाए के टाइम हो गे रहिस हवय बोलत हे। हाँ रितु, गंदा लिखथे त गाली दे कर दीदी बोलत हे। मैं नहीं दे सकूँ बहन, लाइव हरय हा। बदतमीज मन ला समझ नहीं है तो कैसे करबे। धर्मेंद्र, कौन कौन गलत कमेंट करत हे मोला बता, ब्लॉक कर दे उनकर मन के नाम ला मैं हा। और अभी तो बहुत कतनो आही देखबे, अभी तो सिर्फ हा, अभी तो बहुत टाइम है। एम के कमीनी, खाना पीना नान भौजी ह बन गे हे। श्रवण, नमस्ते दीदी, राम राम बोलत हे। नमस्ते भाई, राम राम। संध्या साहू, का करत हस दीदी? सब बढ़िया हो? सब बढ़िया बहनी, बड़ दिन बाद लाइव में ऐड हों, तो मोर सब्सक्राइबर मन से, मोर भाई बहनी मन से मिल के बहुत खुशी होइस हवय। और बहुत कमेंट आत रहिस हे संध्या कि लाइव काबर नहीं आथस दीदी, ऐसे करके। और आज लाइव भी जुड़े हों तो पर भी बहुत कमेंट ऐसे मतलब पूछिस हे कि दीदी काबर लाइव नहीं आत रहे हो, ऐसे करके। तो खेत जात रहूँ बहनी, अभी खेत जात रहूँ, तेकर कारण लाइव वगैरह नहीं आत रहूँ। तो लाइव में आए हो तो सपोर्ट करो, लाइक करो, शेयर करो। चैनल के नाम है लहरा सीजी ब्लॉग, जाके देखो, सब्सक्राइब करो संगवारी मन हा। पुष्प दृषि सोनी, जय जोहार दीदी, जय जोहार बहनी। और नया हो तो जरूर से चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू, शेयर करहू, सपोर्ट करो। और बहुत दिन बाद लाइव ऐड होए हो संगवारी हो, तो जरूर सपोर्ट करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू। न्यू जुड़े हो ते मन सब्सक्राइब करहू। संध्या साहू बोलत हे, "त लइका मन ला कोन रखथे दीदी, वो ते खेत जात रहेस त?" तो ना, आपके जीजा के नाइट ड्यूटी रहिस हे बहन, तो रखत रहिस हे लइका मन ला, तो मैं खेत जात रहूँ। और जैसे नाइट ड्यूटी लगही, मैं खेत जात हूँ, मोला घर में रहे नहीं भाई, निंदाई में बहुत अच्छा लगथे। किसानी दिन के सबसे अच्छा काम हरे निंदाई दिन, बहुत अच्छा लगथे। और राहुल, बलौदा नई गे रहेस का भाभी? नई गे रहूँ भाई। संध्या, हेलो दीदी, हेलो। नई गे रहूँ भाई, वहाँ बड़ मारपीट झगड़ा लड़ाई होइस हे, लेकिन अच्छा होइस हे, जो भी होइस हे अच्छा होइस हे। और जो ओला काटे रहिस हे और जाके ओला गड़ाए रहिस हे, बहुत बड़े गलती करे रहिस हवय। खैर, ओला काट डरे रहिस हे दुश्मन मन ह, तो ओला एकाएक गड़ियाना भी नहीं रहिस हे, बहुत बड़े गलती होए रहिस हे एमे। गोलू साहू, हेलो दीदी। हेलो संध्या, खाना पीना होगे वो? हाँ, होगे हे सुबह वाले और दोपहर वाले अभी नहीं हुए। तो देखो, मैं फुटू ला सुधारे हूँ, एला बनाहूँ अभी और एला पानी में भिगो देत हूँ, तो ज़्यादा एकर मिट्टी मन है ना, का बोलथे, पूरा भीग के रही, फिर बनाहूँ। भैया ह का काम करथे जी बोलत हे। महूँ नया हूँ भाभी, राहुल लहरे बोलत हे। हाँ, नया हूँ तो चैनल ला सब्सक्राइब करहू, राहुल लहरे। और रिशु आवत हे संगवारी हो, देखो एके झन आ जा बेटू, आ जा, एके झन आत हस रे। काकर साथ आहस? खेत जाके अउ गोरी होगेस दीदी बोलत हे। मैं सिर्फ 2 दिन बस गे हूँ बहनी खेत, अउ कहाँ खेत वेत जाहूँ, तो अभी नहीं गे हूँ खेत वेत। संध्या, खेत जात रहूँ, 2 दिन बस गे हूँ। प्रियंका सेन, खाना कहाँ के हो दीदी आप मन बोलत हे। हाँ, खोलत हूँ। तो मैं मोहंदी पाट के हरौं। धर्मेंद्र, ते मोर मैसेज ला नहीं देखत हस का दीदी? देखत हूँ भाई, और पढ़े भी हूँ, देखत हूँ, पढ़े भी हूँ। एती आ, गिर जाबे देख के। तोर घर ला दिखा ना दीदी बोलत हे। हाँ, दिखाहूँ बिल्कुल, मतलब ब्लॉग में दिखाहूँ। धर्मेंद्र ध्रुव, अब्बड़ दिन में लाइव आए हस का? हाँ, बहुत दिन में लाइव आए हूँ। खेत जात रहूँ ना, ओकर कारण लाइव जुड़े के टाइम नहीं मिलत रहिसे। और मैं मोबाइल पकड़ के भी नहीं जात रहूँ खेत, और मोबाइल पकड़ के भी जात हूँ तो बस 1 घंटा के टाइम रहिथे, ओहू में खाना खवाई और बातचीत में निकल जाथे। तो लाइव अब्बड़ दिन में लाइव आए हस का बोलत हे। हाँ संध्या, मोर बर भी सब्जी रखबे, खाए बर आहूँ। हाँ बहनी, बिल्कुल। धनंजय हाय बोलत हे। जीजा ला पूछत रहिस हे बोलबे। हाँ भाई। गोपिका साहू, तोर लइका मन ला दिखा न वो। तो हनी हा अभी खेले ल गे हवय और लिशु बस हवय। ये दे चल देख, हेलो बोल। अरे ये मेरा फोटो। वो फोटो के हैप्पी बर्थडे। प्रियंका बोला। बोलत हे, कहाँ के हो दीदी आप मन? तो मैं मोहंदीपाट के हरव। धनंजय हाय, राहुल लहरी। ए, मम्मी के फोटो। का साग खाए हस दीदी बोलत हे। तो सुबह मुनगा आलू खाए रहेंव, अभी फुटू बनाहूँ। लिशा और तोर बाबू कहाँ है? तो हनी हा खेले गे हवय और लिशा अभीचे स्कूल से आइस हवय, मतलब यही वाले आंगनबाड़ी स्कूल से, मतलब वो ओकर स्कूलेच हरय। का करत है दीदी तेहा बोलत हे, बैठे हूँ बहिनी, काय करहूँ धनंजय। कुलेश्वर व्लॉग दीपक, हो गया भाभी मोनेटाइज? मोनेटाइज के लिए अप्लाई करे हूँ व्लॉग दीपक भाई, लेकिन गूगल एडसेंस नहीं आए है अभी, ओकर लिए बहुत टाइम है ऐसे लगथे मोला। और प्रियंका सेन लालच लगत हे, कहाँ होथे? राहुल लहरे पर पीरी का भाभी बोलत हे। हाँ, पीरी बोलथे वहू ला। देवकाश सही हाय, छोटी यादव हाय। गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग भाई धर्मेंद्र। रक्षाबंधन में आबे का दीदी? वेट करहूँ। रक्षाबंधन में मोर मायके जाहूँ। आप मन हमर घर आइए। कौनो नहीं दिसे, मैं ब्लाउज सिलहूँ कि थाल अस्तर मन ला डुबाहूँ, ब्लाउज काटहूँ, ऐसे करके। हाँ, आहू ना आप मन हा, का बोलथे, संडे के हो रक्षाबंधन, तो शनिवार के बिल्कुल आहू। सतीश बोलत हे, सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो संगवारी मन। अब अभिच्चे भात हा कहाँ तिहा लाऊ? अब एके झन आगेस वो, लिशा? हाँ। ते हमर घर मइके नहीं हो है का? हाँ, तुम्हार घर भी मइके हरय। लेकिन मैं, मोर भाई के थोड़ा तबीयत ठीक नहीं है ना, तो वही तरफ से देखई भी हो जाही। और सीजर हो हे ओकरो, कुछ परेशानी रहिसे तो पेट के, तो वही तरफ देखई हो जाही और राखी बंधई घलोक हो जाही भाई। ओम प्रकाश, राधे राधे भौजी, राधे राधे। एन साहू, का सब्जी बनाए हस बोलत हे। मुनगा आलू बनाए। हाँ, सतीश हाय बोलत हे। नया मन जरूर चैनल ला, कैसे करथस टूरी तेहा? चल ठीक हे दीदी, कहाँ जाथस भाई धर्मेंद्र? तेम चल ठीक हे बोलत हस। अउ आज घर में रहो ना, त अब्बड़ काम रहिसे, पूरा ना हमर दुआर ह कैसे दिखत रहिसे, एकदम कई कई, तो ओला पूरा धोए हव, तो मोर कमर ह आज अब्बड़ दर्द करत रहिसे, मैं तो पानी नहीं भरे हव संगवारी हो, ओ जुआर भरहूँ। बाबू बहुत क्यूट हे आपके बोलत हे, हाँ, बहुत बदमाशी भी करथे। चंद्र थ्रू, हाय दीदी, हाय धर्मेंद्र, मैं कहीं नहीं जात हूँ दीदी बोलत हे। तो चल ठीक हे दीदी बोलत हस तब उठूँ भाई। पानी गिरत हे का नहीं गिरत हे दीक्षा। हैप्पी नाग पंचमी पायल बोलत हे। Thank you बहनी, आप ला भी। अच्छा लड़की हरे संगवारी हो, मोर बेटी बहुत प्यारी बेटी हरे। नवनीत बोलत हे, कहाँ से हो दीदी? मतलब नवनीत टंडन, मैं मोहंदी पार से हूँ। धर्मेंद्र, तेहा नई आंव बोले हस, ओला बोले। चल ठीक हे दीदी, नहीं भाई नहीं आंव नहीं बोलत हूँ, कभी मौका मिलही तो जरूर आप मन के गाँव आबो घूमे ला। और आप मन आओ ना, आप मन के पास बाइक हे और मैं तो घर से बाहर नहीं जा सकूँ, कहीं जाए के टाइम ही नहीं मिला है तो नहीं जा सकूँ भाई। तो आप मन आहू धर्मेंद्र भाई, इतना दिन से बोलत हो कि दीदी तुम्हार घर आहूँ, लेकिन एको दिन नहीं आए हस, अतेक घूमत हस एती वेती तिहा ला। दीक्षा, कैसे हस पायल, लइका मन कैसे हे बहनी? लइका मन अच्छा हे रे, देख ना, अभिच्चे स्कूल लाइफ हे। काना याद नहीं। शीतल, हैप्पी नांग पंचमी। नांग पंचमी भाई आप ला भी। धर्मेंद्र, मोर काकर खाबे टीका दीदी बोलत हे। दीक्षा, मार खाबे यामिनी कोठारी। कहाँ से हस दीदी बोलत हे, मुहंदीपार से हूँ। मोला ये देरी समय नइ मिलत हे, पक्का आहूँ बोलत हे, पक्का आओ। हाँ दीक्षा दीदी बोलत हे यामिनी कश्यप। दीक्षा, तहू कैसे? पगलेट गे पायल बोलत हे। ये ददा बोलत हे। खाना हो गे पायल तोर? हाँ, सुबह खाए रहे हूँ और अभी फोटो बनाहूँ बहनी, तो अभी बनाए नहीं हूँ। लाइव जुड़े हूँ तो नहीं बनात हूँ, अभी लाइव जुड़े हूँ ओकर कारण। लाइव से हटहूँ तो जरूर बनाहूँ फोटो ला, ओकर बाद खाबो। धर्मेंद्र, अब्बड़ दिन के काबर ऑनलाइन नइ आत रहेस बोलत हे। अब्बड़ दिन ला ऑनलाइन एकर कारण नइ आत रहूँ भाई, खेत जात रहूँ और खेत में बनिहार जात रहिसे, तो तोर जीजा के नाइट ड्यूटी रहिसे, तो मैं सोचेंव यही नाइट ड्यूटी में खेत ला चलवा देथों, निंदवा देथों, ऐसे करके तो बनिहार मन के साथ जात रहूँ खेत, ओकर कारण लाइव नइ आत रहूँ धर्मेंद्र भाई। और तीज छनही में बहुत झन पूछिस हवय मोला, धर्मेंद्र, मैं रोज देखत रहेंव लाइव आहे का करके, तो बहुत से कमेंट आहे, लाइव आना दीदी, लाइव आना, ऐसे करके, तो ओकरे कारण नहीं आत रहेंव। दीक्षा, का सब्जी बनाए हस पायल? सुबह बनाए रहेंव मुनगा आलू बहनी, और अभी बनाहूँ फुटू सब्जी। सब्जी मन बचे हे, मुनगा आलू, खट्टा भाजी मन ह, तो फुटू खराब हो जाही ओकर ले अच्छा, ऐसे करके मैं हा अभी बनात हूँ, फुटू बनाहूँ। आ ना रे, तोर एकदम चोचला हे, पर वो फोकट 1 बजे छुट्टी दिस तोला, 3 बजे ला रखे रहतिस स्कूल में सही। रख, मच्छर मन एकदम चाब डरे हे। यामिनी नोनी बोलत हे, नामदेव देवांगन, आप मन के गांव कौन सा हरे दीदी बोलत हे, मतलब हमर गांव हरे मुहंदी पार। और दीक्षा हा कमेंट करे रहिसे कि महू ला खेत जाए के अब्बड़ मन लगथे बहनी करके, तो ए दिन में खेत जाए के अच्छा लगथे, बस निंदई वाले काम बहुत अच्छा लगथे दीक्षा। और फर्स्ट और दूसरा निंदई और करगा निंदई में जान नहीं भाई दादा, धान मन अब्बड़ बाढ़ जड़ेथे, अब्बड़ हाथ गोड़ मन ह पत्ता मन में कटाथे, तो मोला जान नहीं भाई कहर लगथे। और धूप भी बहुत ज्यादा रहिथे वो समय। गंदी लिशु नोनी बोलत हे, देख तोला दूधू पियत हस तेकर सेती। जिला कौन से? अरे दीदी, जिला बालोद हरे। नहीं बोलत हे, अच्छा हे कहाथे, अच्छा हे कहा, चुप। जिला बालोद हरे भाई, मोर गांव के जिला बालोद पड़थे। तो न्यू जुड़े हो ते मन सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, शेयर कर दू। और बड़ दिन बाद लाइव आए हो और एती आप मन ला डेली लाइव में जुड़े ला मिलही। काबर डेली लाइव आहूँ ए तरफ, तो जल्दी जल्दी सब्सक्राइब कर देव संगवारी हो। धर्मेंद्र ध्रुव, हमार कॉलेज के नामदेव हरस का नामदेव मैडम बोलत हे। घनश्याम, फोन करो बोलत हे। नहीं करन भाई, कोई कर फोन वोन नहीं करो मैं हा। तो लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट करते जाओ। निमन हा समर्थ भाभी एक झन महेश्वर, हाय भाभी। धर्मेंद्र, हमर गांव में भजन होवत हे अभी बोलत हे यामिनी। हाँ दीक्षा दीदी बोलत हे। नेहा, हाय। पायल दीदी के ब्लॉग में जाके शॉर्ट वीडियो देखत रहे हूँ बोलत हे यामिनी हा। हाँ, लॉन्ग वीडियो भी देखो बहनी, शॉर्ट ला ही मत देखो, ब्लॉग चैनल ला भी देखो जाके बिल्कुल। और लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट बिल्कुल करो। धर्मेंद्र, आपके बालोद तरफ के हरव बोलत हे दीक्षा। खाना होगे यामिनी तो। पुष्पेंद्र, रोपाई के का रेट हवे दीदी? एती रोपा ओपा नहीं चलत हे भाई, एती ना रोजी हे, बस चलाई निंदई वाले काम हे। रोपा ओपा बहुत दिन के लग गे हे, इसने रखथे एक आध दू झन मन ह, तो हमर तरफ निंदई के रेट चलत हे 220, 230, 250, ऐसे देख देख के देत हे। यामिनी नहीं, दीक्षा दीदी बोलत हे समर्थ। लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करते जाओ। दीक्षा अच्छा, दीक्षा बोलत हे, "चल पायल जात हूँ, पेट में दर्द होथे।" तो दवाई उवाई ले लूहू बहिनी और अच्छा से आराम करो। नोनी हर अभी दूध पियत हे, वो हाँ पीथे लास्ट एकदम, का बोलथे, मैं ह बंद करवा डारे हूँ, तो ये बहुत दिन तक से पीही तैसे लागथे मोला। यामिनी और पक्का दीदी, हाँ यामिनी। सुन टू दीक्षा दीदी बोलत हे। हाय गोतियारिन, खाना होगे? हाँ दीक्षा, नहीं यामिनी बोलत हे। तो हाँ, खाना पीना होगे हे। नया मन सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, शेयर कर दू, चैनल ला जाके देखो, सब्सक्राइब करो संगवारी हो। और नींद लग गे मोला भी। तो चलो जल्दी जल्दी ऐड होते जाओ। घर जाओ, सब देखते मन कहा। पायल दीदी, आप साउंड कम आ रहा है कहाथे, मतलब आवाज ह। तो अतेक जोर जोर से नहीं गोठियाव बहिनी मैं हा, और मोला भूख भी लगत हे। तो चलो लाइव से हटथन और खा पी के लाइव आहूँ। और महेश्वर कुमार, हेलो जी, मैं बालोद बाजार। अच्छा, न्यू मन सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, शेयर कर दू, चैनल ला जाके देखो, लायरा सीधी ब्लॉग हरय। ओके दी, आप भी जाओ। हाँ बहिनी, लाइव से हटहूँ, काबर कि फोटो ला बनाहूँ और भात खाहूँ, एकदम भूख लगत हे मोला। तो चलो संगवारी हो, बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम। नेक्स्ट लाइव में मिलबो, लगभग 3 बजे ऐसे लाइव जुड़हूँ अभी। तो अभी बाय बाय संगवारी हो, फोटो सब्जी बनाहूँ, खराब हो जाही। तेकर ला बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। नवा मन लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट कर दू, चैनल ला जाके देखू, लायरा सीजी ब्लॉग हरे, सपोर्ट करहू, लाइक करहू और शेयर करहू संगवारी हो। यामिनी, कहाँ से हो आप बोलत हे? यीशु शर्मा, जीतू मरका, सेवा जोहार, सेवा जोहार भाई। दीदी तोर मइके कहाँ हे? मइके हरय भोरारी, एतिया। राजू कुमार हाय बोलत हे। हमन ला देबे ना दीदी फोटो बोलत हे। हाँ बिल्कुल बहिनी, बिल्कुल देबो। नहीं देन कहा।